चली गी। शाबास। आपण जना भी के, धरती तो रोटी भई। वाह, वाह, वाह। धरती तो रोटी भई, कागा उठा ले जाए। शाबास। पूछो अपने गुरु से, वो कहाँ बैठ के खाए। अरे वाह। जना संत कबीरदास महाराज को, संत कबीरदास महाराज को, वाह, कि बा आदमी आदमी तो सब कुछ है, आदमी जाने ना कोय। शाबास रे। और जिस आदमी से काम है तो बिरला जाने वोय। वाह, वाह, वाह। तो असे सुंदर हमारे हरिभक्त परायण गणेश महाराज आणि संदीप महाराज, सुभाष महाराज। हमारो सुभाष महाराज। मस्त। सुंदर मस्त भजन किदे। त्रिलोकी सामना चालू चाल। कोनी काई? हाव। त्रिवेणी संगमी नाना तीर्थे भरवी। चित्त नाही नामी तरी ते। जेर जेर सांभाळिये। बस। काई नाही। असं आज नटकरण मळेछ। हावनी। मांडी संसार हुसे मांडेती बाई मा, ए घर छोडी आई धाकेती, ए मांडी संसार हुसे मांडेती बाई मा। वा वा। ए घर छोडी आई धाकेती। ए मांडी संसार हुसे मांडेती बाई मा। वा भाई वा। मांडी संसार हुसे मांडेती बाई मा, छोडी आई धाकेती। हो, गणेश महाराज आवाली भजन बोलो। हा। कोनी काई? की बा जटाणी, हा, दरवाणी। हा। जटाणी दरवाणी, ई जेना मनु राजार साकी कछ, हा, जकोळ वाची। बराबर। पिंड ब्रह्मांडाच्या गुरुकुली माई चौथ्या पाने परे वाच। हा। मांडी संसार हुसे मंडेती बाई म। हा, घर छोडी आई धाकेती है। कुण छोडी? हा। प्रवृत्ती आवगी रे नारा। दमेती, दमेती। जनाती घडोई सारा। हा, हा, हा। मांडी संसार हुसे मांडेती बाई मा, घर छोडी आई धाकेती। मांडी संसार हुसे मांडेती बाई मा, घर छोडी आई धाकेती। ए प्रवृत्ती आई रे उघडिया। वा, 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 ओ। मारे मनु राजान बिगाडिया। बोल, बोल, बोल। ई खेळ बिगाडो जनाती बाई मा, घर छोडी आई धाकेती। मांडी संसार हुसे मांडेती बाई मा, घर छोडी आई धाकेती। हो, मनु राजारी दी तांडरी। वा। प्रवृत्ती आणि निवृत्ती। निवृत्ती। हावनी। तो जना निवृत्ती ही, हा, प्रवृत्ती घरे घुसेर येती। वा। निवृत्तीरो चालो कोनी। कोनी, कोनी चालो। जना महाराज केरो तो नी भा, छो जना। हा। काहीतरी भजन बोलो तो, मार काही ध्यान कोनी आरो, महाराज आपण गणेश महाराज बोलो तो। तो हमार सामू भजन बोले तो भजनेरो पूरो विश्लेषण करच। करच। हानु भजन एकडी, वोर भावार्थ वेगळी जाय दे। जमिनी माई रसाई। कोनी काई? जना प्रवृत्ती आई उघडी, मारे मनु राजान बिगाडी। बिगाडी, बिगाडी। जना ते ज्ञान राजा ई निवृत्तीरो बाप रे। वा, वा। ज्ञान राजा। हा, निवृत्ती। निवृत्तीरो बाप रे। वा, वा, वा। ज्ञान राजार घर निवृत्ती चली गी, निवृत्ती। चली। मांडी संसार हुसे मांडेती बाई मा, घर छोडी आई धाकेती। मांडी संसार हुसे मांडेती बाई मा, घर छोडी आई धाकेती। ए प्रवृत्तीरो देखालो खेळा। ए वा, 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 ओ। 11 जन्मे वो ना वो बाळा। हा, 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 हा। ई खेळा जमो कनाती बाई मा, घर छोडी आई धाकेती। मांडी संसार भारी हुसेती बाई मा, घर छोडी आई धाकेती। आहो, हमारे चालू विषय पर मारो साळो ये डोकरीरो भतीजो भारत देवसिंग चव्हाण, रेवाळो मुंबई, इंदुरी सामुत 101 रुपया आणि मारो भाई शिवसेना तालुका उपाध्यक्ष, हमारे तांडेरो सरपंच विनोद भाऊ राठोड, इंदुरी सामुत 51 रुपया। मारो समधी बबन जाधव, रेवाळो वसाली आणि बद्री महाराज येंदूर सामुती, तुकाराम धानावत येंदूर सामुती 21-21 रुपया। यमुनाबाई दिनकर 50 रुपया मात्रा भले ना। यमुनाबाई दिनकर चव्हाण ये मारे साळी सामुती। तो संत महात्मा के। हा। खेळ मांडो मैदानी रे बाबा, ए डाव रमो मर्दानी रे, खेळ मांडो मैदानी रे बाबा, डाव रमो मर्दानी। वाह भाई वाह। वाह, बोलो, बोलो, बोलो। शाबास की जरूरत। खेळ मांडो मैदानी रे बाबा, डाव रमो मर्दानी। रमो मर्दानी रे बाबा, डाव रमो मर्दानी। आहो, खेळ मांडो मैदानी रे बाबा। हा, डाव रमो मर्दानी। डाव रमो मर्दानी। थाने ब्रोई किया, वजन तबियेच। बाबा। कोनी? तो मार गावे मायचो म वसो काई कोनी बोल रो। लिस्ट करेवाळो कद। हा, गलत भजन कोनी बोल रो तुम। फरतो रे, बेस मत। खेळ मांडो मैदानी रे बाबा। डाव रमो मर्दानी रे। खेळ मांडो मैदानी रे बाबा। डाव रमो मर्दानी रे। हो। सदरूर बसेर वात रे। हा। कोनी काई? जमिनी। अब आकाश आपणे काई ना? संदीप महाराज। संदीप महाराजेर गावेन काई दुसर मनक्या छे काई? बकम छे। बकम मनक्या छे। बकम, हमारा तो ढगला पडेच मनक्या। ढगला पडेच, पण एकच मनक्या कानी। कामीच, कामीच। कामीच, कामी। कामी। करतानी खेळ मांडो मैदानी। हा, बाबा, डाव रमो मर्दानी। पछ ओर सारू संत महात्मा के, हा। ई खेळ छेनी आंडू गांडू रो। ए बाबा। हो विकारती बातू रमे रो। ए बोल, बोला। इंद्रजित इंद्रियातीत लगे। बाबा, डाव रमो मर्दानी रे। मांडो मैदानी रे बाबा, डाव रमो मर्दानी रे। ए, ई खेळ छेनी हांडू गांडू रो। बोल, बोल। बातू रमे रो। हा, हा। इंद्रजित इंद्रियातीत लगे रे बाबा, डाव रमो मर्दानी रे। मांडो मैदानी रे बाबा, डाव रमो मर्दानी रे। आहो, या। हा। गणेश महाराज भजन सुरुवात कीधो। हावनी। जना, हा, रुमाल हानू लेताणी कडे बार बांधो। कडेल। तो येरो कारण काई? काय हांगडी मिंगडी आरी हेळू महाराज, काय काय हेळू तू अडचण? येरो कारण छे नी। पॅन्ट कडेल आर। यार सोगन। पटाकोन हेळू पॅन्ट मोठी आहे, काय काय अडचण रे सोय खूप हांदीर म्हण क्या? कोनी काई? हावनी तो। याना कडेन रुमाल बांधेरो काई न काई कारण छ। छ, छ, छ। पछ संत के, हा, ई खेळ छेनी हांडू गांडू रो। हा, छेनी। हा? आंडू पांडू खेळ छ काई? छ काई? एवढी? खेळ रमेन आसो लागस। संत महात्मा ऊ के, हा, कि बा खेळ छेनी हांडू गांडू रो, छो विकारेती बातू पडे रो। पडो, पडो। इंद्रजित इंद्रिय जितलनी। शाबास। जना, हा, 10, पाच ज्ञानेंद्रिय, हा, अन पाच, हा, कर्म इंद्रिय। पाच कर्म इंद्रिय। कर्म इंद्रिय। हा, तो ये कर्म इंद्रिय, ज्ञान इंद्रिय जोर न करीच्या करताणी बांधस। बांधस कड। कर्म इंद्रिय, ज्ञान इंद्रिय पर जोर न करीच्या करताणी कड बांधस। कड बांधस। करताणी। आप कड छोडच पण। कोनी छोड। छोड, छोड। कोनी छोड। यार सोगन छोडच, एकेरी कड सदी रखाडे कोणती होत, आपली काही कड रखाडे करून गॅरंटी छेनी। खेळ मांडो मैदानी रे बाबा। डाव रमो मर्दानी रे। मैदानी रे बाबा, डाव रमो मर्दानी रे। ए, ई खेळ रमे व्यास वाल्मिका मुनी। बोल। सकुर मगी रे जनिया। आहा। खेळ मांडो मैदानी रे बाबा, डाव रमो मर्दानी रे। कालिदास, वाल्मिक मुनी। वा। सकु रमगी जनी। रमी, रमी। कोनी काई? हावनी। करताणी वंदुरो नाम अमर छ। अमर छ। हमारो गणेश महाराज आबाली केरतो नी की, ऊंची ऊंची हवेली रो बेसण गोरिये, ऊंची नीची हवेली रो बेसण। देखे काई रा, बना मुंडीरी आई छ पणियारी रे। बाबा। ए ढूंढे काई रे, बना मुंडीरी आई छ पणियारी रे। देखे काई रे, बना मुंडीरी आई पणियारी रे। हो, वाह। देखे काई रे। हाव रे। आज दी पणियारी आई छ आपणे आता। हवा। एक वाघजाळीर। हा, एक बोरखेडी। एक बोरखेडीर। आणि एक देखे काई रे। हावा। बना मुंडीर आई छ पणियारी। पणियारी केन कच, केन कच आब्या? केन कच आब्या? मुंडी शिवाय तो भागेनी पणियारी। अरे पणियारी म्हणजे पाणी लायवाळ। वावडी परती पाणी भरच वोन पणियारी कच। जे बाई टोकणो लेन आवच वोन पणियारी कच। काई आब्या? जे बाई पाणी लावच वोन पणियारी कच। देखे काई रा, बना मुंडीरी आई पणियारी रा। देखे काई रा, बना मुंडीरी आई पणियारी रा। ए भाऊ बिना खेत कुवारे बिन बाबा। जल बिना रेत चले भारी। ए बोल बोला। बिना बीज एक बाड़ी रे बोईया। वाह, वाह। बिना पात की बेल चलना ढूंढे काई रा। बिना मुंडीरी आई पणियारी रा। देखे काई रा। बना मुंडीरी आई पणियारी रा। बाईक पाणीन कत जावच? वावडी पर। वावडी पर, हापसी पर। हापसी पर जायनी। हा। पेना वावडीच वेती। पेना वावडी, येरा। येरा, येरा किंवा वावडी। हा। पण जर भू बिना खेत। हा। भू बिना म्हणजे खेत। खेत। भू म्हणजे जमीन। जमीन। भू म्हणजे जमीन। जमीन। भू बिना खेत। हा। कुवा बिन बाडी। उकळेनी महाराज। किंवा बगर कुवार वावडी। बगर कुवार वावडी म्हणजे येरा काय? म्हणजे बगर जमिनेरो वावर। हा। पेलवाद बगर जमिनेरो वावर। वावर। हा। आणि बगर वावडीर कुवा। कुवा। आणि एक वाडी लगाय, वो वाडी रे माई हा। बगर बियेर बी लगाय। शाबास। बगर बीजेर बी, बी। बी। हा। आणि वो बीजेन वेल I. अरे वा। वेल I तो ओन पान लागे, पान छेनी, पान। छेनी। जना वोम राखण्या करे सरीको हमारो आब्या सरीको माटी। वा। हेतो। हेतो रे बडा। तारा फेतो काई पण। ले धनुष वो चला शिकारी। आवा। नहीं धनुष पर श्याम चढ़ी। बोल बोला। मिर्ग मार भूमि पर रखिया। हा, हा। नहीं मिर्ग को चोट लगी ढूंढे काई रा। बना मुंडीरी आई पणियारी रा। काई रा। बना मुंडीरी आई पणियारी रा। आहो। वो पर राखण करे वाळो। ले धनुष वो चला शिकारी, नहीं धनुष पर श्याम चढ़ी। शाबास। मिर्ग मार भूमि पर रखिया। वाह। नहीं मिर्ग को चोट लगी। शाबास। मरगान धक्कोई कोनी लागो। तो वो तो तार डोकरी गामेली, मार डोकरी गामेली। गामेली, मार डोकरी। कुण? सीतान बोई अमर वेला वेलो ना के पान नहीं रे। हे सीता बोई रे अमर वेला, वेलन कु पान नहीं। ओहो, आवडा हमारो समाज पेलेती हुशार छे। अब म तमारो भकम टाइम ले दो। ये रे बादे रे भाई, हमारो महाराज कार्यक्रम सादर करिये। बोल सेवालाल महाराज की जय। अरे रात भर तोनच बोलले रेती महाराज। हा, तुकाराम राठोड इंदूर सामुती 21 रुपये।